लेकिन एकदम सगे नो हरन। मोर बड़ी जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया ब्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर ब्लॉग वीडियो के शुरुआत। तो संगवारी हो, वीडियो तो पूरा बन चुके रहिस हे मोर, और देखे हो तो मोला स्टार्टिंग के वीडियो नहीं मिलिस हे, तो स्टार्टिंग के वीडियो नहीं बनाए रहे हों मैं हा, ओकर वजह से मैं हा ये वीडियो ला बनावत हूँ संगवारी हो। वो वीडियो ला बना के रख डले रहे हों, तो जब एडिट करे बर देखे हों ना, तो मोला स्टार्टिंग के वीडियो मिलबेच नहीं करिस संगवारी हो, तो ओकर वजह से वीडियो ला बनाए ल पड़िस स्टार्टिंग करे बर। तो चलो संगवारी हो, आगे बढ़थन ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी हो चुके हैं नहा के रेडी और ऋषभ आ गे स्कूल से। देखो, तो मैं अउ माँ दोनों झन बर बनात हन खाना, तो पहले खाना वाना खा लेथन, ओकर बाद मिलबो आप मन से। चालू हो चुके हैं। सांझ कन फोड़त हे, कल के फटाका बचे हे एकर मन ना रे लड़का। ए लइका सब में लइका बने। यहू फोड़त हे। कहाँ रहो भैया? लइका। तो तोर मम्मी कोन हरे? हाँ। दादी हरे तोर मम्मी? नहीं फूटी। नहीं फूटी। हैं? हाँ, जा फोड़वा। ये, जा, जा, जा। ओ, तू ना फोड़े नहीं। ऐसे फोड़, ऐसे, ऐसे। हैं? ओ, ओला ला ना, ओला ला। जा, जा, फोड़, फोड़, फोड़। का करत हस ऋषभ? कुर्सी में बैठा। बैठा है कुर्सी में। तो संगवारी हो, शाम हो चुके हैं, शाम को 5:30 बज चुके हेवय और अभी खाना पीना के तैयारी करबो। का सब्जी बनाबो नहीं पता, अभी सब्जी का अता पता नहीं हेवय। और संगवारी हो, आप मन ह पूछत रहे हो कि मोर जो जेठानी है वो सगे हरे कि नो हरे, ऐसे करके एक बार बता चुके हूँ आप मन ला, फिर भी बार बार पूछथव आप मन ह। तो चलो आज अउ बताहूँ मैं आप मन ला कि सगे हरे कि नो हरे तेला। देखो ऋषभ कबाड़ी वाला बने संगवारी हो, थैला धर के घूमत हेवय ओहा। का सामान चाहिए ऋषभ तोला? बता दे का चाहिए। देखो सब झन मस्त कंघी वंघी करके तैयार है, रेडी। एती दीदी हेवय और ओती नानी जावत हे। देखो ए, तैयार होके एकदम मस्त। तोला ना पूछथे सब झन, नहीं? जय जोहार बोल दे न पहले। जय जोहार संगवारी हो। ए, वो, मतलब, सगे जेठानी हरे कि नो हरे, ऐसे के पूछथे, है ना संगवारी हो? पूछथव कि नहीं पूछव, बताओ। तो आज बताहूँ मैं आप मन ला, मैं नहीं बताहूँ, दीदी बताही। मैं नहीं बताहूँ, ये बताही। गोठियाव नहीं किथे संगवारी हो, लजाथे बहुत है। मैं भी नहीं बताहूँ, वो जानच नहीं त काला बताही ओहा। वो जानच नहीं संगवारी हो त काला बताही। तो सगे ही हरन संगवारी हो, लेकिन एकदम सगे नो हरन। मोर बड़ी माँ के बेटी, मतलब बहू हरे, बेटी नो हरे। मोर जो बड़ी सास है ना, ओकर बहू हरे है। हमन अलग-अलग, मतलब मोर सास अलग है, एकर सास अलग हेवय, है ना? हाँ। मतलब मोर नानी के ना बेटी बेटी हेवय तीन झन, तो ए हा बड़े बेटी के ओकर बहू हरे, मैं छोटे बेटी के बहू हरव। और वो छोटू राम हरे। त जान ले संगवारी हो आप मन हा। और एती माँ हा सब्जी लेके आवत हे, देखो सब्जी ले गे रहिस हे, तोला खोजत टीवी चला जात हे। पता नहीं। हाँ, हाँ। का का सब्जी ला हस? अउ देखो माँ का का सब्जी ला हे तेला बतावत हे भाई। का का सब्जी हे? चुटिया ला हो का हे? गमार पल्ली। वाह, दे। गमार पल्ली। लाल भाजी। अउ? टमाटर, करेला, तब लाल भाजी डाले। गोभी, धनिया मिर्चा। हो गे। हो गे संगवारी हो। त आज का सब्जी बनाबो? लाल भाजी अउ लाल भाजी सन बर अउ लाल है। लाल भाजी बस, ये आलू डाल। अरे, अरे, टमाटर नहीं है। संगवारी हो, हमारे घर आज बनने वाला है लाल भाजी। अरे, पापा नहीं खाएगा लाल भाजी ना, तो सब्जी है। हाँ, तब वहू ला नहीं खाओ कि। संगवारी हो, पापा के फरमाइश चलत हे टमाटर के चटनी। टमाटर के चटनी। आजकल के दिन में टमाटर के चटनी बढ़िया भी लगथे। हाँ, तो हमन अभी 2 दिन हो गए लगातार बन गे, तुमन गाँव गए हो तब बना रहे हो। कल भी बना रहे हो। पीसे वाला कहा, पीसे वाला। चलो, चलो दिया जलाबो संगवारी हो, अब शाम हो चुके हे बे। संगवारी हो, दिया बत्ती जल गे और एती बनत हे खाना। और देखो, हीरो बन के जावत हे देवर बाबू हा। कहाँ जावत नहीं जानो, घूमे बर जावत हे। आधा रात कन कौन घूमे जाथे, बता दो। घूमे जावत देखो, 6 बज गे संगवारी हो, 6 बजे घूमे जात। कहाँ जात हस? अपने भाचा के बर्थडे सेलिब्रेट करने के लिए। हाँ, केक पकड़ के जात स्पेशल। संगवारी हो, आज हरे मोर भाचा के जन्मदिन, तो ओकरे बर्थडे में जावत हेवय राजेश ह, हमन नहीं जावत हवन, तो अकेला जावत ओहा। तो संगवारी हो, मोर खाना पीना बन चुके हे, देखो, और एती फेर चालू हो गे एकर मन के फटाका। अनार फोड़त, अनारदाना, दो तीन ठो बचे हे। बुझा गे, जल गे, जल गे, जल गे। टेड़गा हे, अइसे लागथे। बुझा गे। तो संगवारी हो, आप मन ला वीडियो हा कइसे लगिस हवय, कमेंट्स करके जरूर बताहू। अउ जेन भाई बहिनी मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होही, ते मन प्लीज मोर चैनल में जाके सब्सक्राइब कर लूहू। तो आज के लिए बस इतना ही संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।